ले मम्मी, तुझे भी ला के दूं क्या? भाभी, तू बोल ढंग तै लिया कर। ये तुझे पुझे, मेरा बस दिमाग खराब हो जा, चा तो बहुत दूर की बात। ए तू इसने छोड़, तेरे बाबू खातर ना ल्याई चा? अरे ओ भागवान, तेरी गाड़ी लेट सै, तेरा तड़कै इब होया है अर मेरा 3 घंटे पहले हो लिया। चाह पाणी पी के तैयार बैठा हूँ मैं। न्यू तो मन्नै बेरा है, खाण पीण के मामले में पाछे ना रहवै। देख क्यूकर फूलता आवै है। देख ले बेटा, बोले भी कौन सै, तू पाछे न धरया करे के? तीन तीन टाइम खाया दिन में, अर वो भी ठूस ठूस के। ठीक है मम्मी, मैं रोटी बनाऊं। ठीक। ए रजनी, तेरी बेबे की 12वीं हो ली के बेटी? 12वीं, प्लस 2 तो हो ली, इब ब्याह की सोच रहे करणा, कोई लौंडा कोनी मिल रहा। अच्छा, फिर अपणा अक्षर है यार, बाहर के देखणा है। दिमाग तो खराब हो रहा है माँ। क्यों, के बात होगी? मैं भाई का यूपी तै आगी, उससे तो पछता रहा हूँ और थम मेरा ल्याओगे। कै में पछता रहा तू? के कह दिया मैंने तेरे ते? तन्ने मेरे तै किमे कोनी कह्या, मन्ने भाषा पसंद कोनी। भाषा पसंद कोनी, रोटियां भी मेरे हाथ की भावै। तो मजबूरी सै, मेरी माँ बणावै कोन्या, खाणी पड़ेगी मन्ने तो। इब तो सीख गई मैं थोड़ी थोड़ी यहाँ की, इब भी बुरी लागू हूँ तन्ने। एक तो सही है, लौंडे कू पोंडे कू, और एक बात दूसरी आ जाएगी। तो म्हारी लौंडिया में कोई कमी ना है, कदी तू न्यू सोचे? मान ली भाभी तेरी बात है, कोन्या कमी है, अर ना मन्ने कोई खूबी आली चाहिए। इतनी फालतू म्हारी लौंडिया भी ना है। क्या कर रहा, मन्ने ब्याह ना करना, ना करे तू ब्याह। कोई ना, उसने बिहार में ब्याह दियो, ठीक है? माँ, कह दे तैयारी कर ले रोटी की। ना, रोटी भी तू अपनी बुला ले जड़ै तै लेके आणी अपनी लुगाई। रहने दे, जा बेटी, रोटी बना ले तू, कोई बात नहीं ना, मैं समझा। ना माँ, डांट ले इसने, बार बार मेरी भाषा पे जा है यू। बेटी, जा, कर ले काम, कोई बात ना। कर ले। मत ना रखा रो ये तुम। अरे ऊपर तै हंस के दिखावै, ये मांगे तू रोटी, पलोथणे दूंगी तन्ने मैं, लोफर कहीं का। ए बहू, तन्ने जानबूझ के कह दे है, यो तन्ने चढ़ाया जा और तू चढ़ जा। चिढ़ांदा कोनी मैं, वो तो बड़ा आराम सुधा है। कड़े करम फोड़े थमने। भाई, कोई बात ना, जन्म मरण लगन इंसान के नहीं बेटा, भगवान के हाथ होया करे, या आणी थी, आगी। अर सै तो इंसान ने, न्यू देख ने, सारा घर ने साम री है। न्यू के जाणे है। ठीक सै माँ, मैं ब्याह अपनी पसंद तै करूंगा, ठीक है ना? ठीक सै, अपनी पसंद तै कर ले, हमने तो ब्याहणा है, पर बता के कर लिए, चाणचक तो ल्या के खड़ी करिए मत। ना, जल्दी ही बताऊंगा। ठीक सै। ठीक कहे तेरी माँ, देख कर हिसाब तै, कदे किसे ने ल्या के खड़ी कर दे, या उम्र इसी होया करे, म्हारे में भी आई थी या उम्र, बैठा होएगा। पढ़्या लिख्या हूँ मैं भाई, गंवार कोनी, ल्याई खड़ी कर दूंगा। अरे तो भाई पढ़्या लिख्या है तो फिर दिमाग भी इस उम्र में चाल्या करे। बता देख, ईमानदारी। बीबी, मैं तेरे नाल गल करनी सी। मैं कहंदी सी, अक्षय ने अपने घरे गल कीती सी अपने माँ प्यो नाल, ते ओह तां राजी है ब्याह नूं। ठीक है, फिर कोई गल नहीं। ते फिर हुण तुसी दसो, ओह तां ब्याह दी त्यारी करी जांदे ने। कोई ना पुत, मैं कर दियां गल। कोई ना बीबी, तू कर ली, ते जिन्ना छेती होवे ना, उन्ना छेती गल करी। ठीक। हेलो, हाँ, मैं कर ली गल। ठीक सै भाई, तू उस ढाल कर ले। रविंद्र। हाँ माँ, एक मिनट करूँ फोन, रुकियो। तेरे ती कै बार कह रखी है, या पाटी ओड़ लोअर मत पहरया कर, और लत्ते कोन्या के तेरे पे? ये तो माँ, इसमें मन्ने सही मजा आवा है, खुली खुली है और भी सूती है, और देख, इस तरह चर्म रोग भी ना होवे। एक गाड्डी घातण पड़्या है तेरे धोरै, अर जे तन्नै इसी अच्छी लागै है, तो इसी और ल्या के दे दूंगी, कम तै कम या पाटी ओड़ तो मत पहरया कर। तो मैं क्यों ल्याणी सै, क्यों रुपये खराब करने, जिब सै या, इसका के घिस रहा है बताइयो। देख, कते नई पड़ी है, देख ही ध्यान तै तो, ले देख। देखिए, पाछे तै गोज देख, देख क्यूकर उधड़ रही है। तो मन्ने कौन से डॉलर घालने हैं इसमें? ठीक सै जिसी उसी। अपने क्यां का घाटा है के? हैं? तेरे भाइयां ने देख के सीख ले किमे, वे दोनों कितनी सुथरी ढाल रहे हैं। लोग मन्ने न्यू कहे हैं, ये तो तेरे सै, यो भी तेरा ए सै, किसे और का? हाँ, दुनिया के है, जितनी मुंह उतनी बात। कहवें तो सही है, जब घर में क्यां चीज की कमी नहीं, सब बढ़िया ढाल रहे हैं। अर एक तेरा हाल देख, क्यूकर जणू भिखारी है, या देख कंपनी की तू टी शर्ट पहर रहा है। तुम्हें इसके कौन से रुपये लाग रहे हैं? फ्री की है तो। रुक जा। ठीक है, ठीक है। अरे कोई बात कोनी, चाहे इस्से महीने में करवा लेंगे ब्याह। हाँ, हाँ, म्हारी फुल तैयारी है, चाहे इस्से महीने में करवा ले, दोबारा कहण ना रहा। लोन लो। ठीक। माँ, ब्याह की तैयारी कर ले। ब्याह की तैयारी कर ले? हाँ? हाँ? पागल हो रहा है। माँ का दो बार ब्याह करेगा, ब्याह की तैयारी कर ले। अरे ओ बेहुदा, बेहुदा भी कोन तू तो, गधा है गधा, क्यां जोगा कोनी। अच्छा। रुक जा, तन्ने सारा बेरा है, घर में कुंवारे कौन सै? या तो तू या मैं, किसका जिक्र होगा ब्याह का फिर? अपना। अपना नहीं, मेरा ही होगा इब तो। क्यों? समझ गया? कौन ब्याहवां तन्ने? मेरी मेहंदी बनेगी और ब्याह तो मेरा भी होगा। क्यों रे, के कमी है इसमें? देखिए माँ। कमी ए तो कोनी, खूबियां भंडार है, इस भंडार ने कोई कोन टोटे। ये मेरी बात सुन, तै मेरे तै सवेरे कह रही थी ना कि अगर किसे तै ब्याह करना है, ल्याके सीधी खड़ी ना कर दिए, बात बता दिए म्हारे तै। मन्ने बता दी, मन्ने एक छोरी पसंद सै, और अगली तै मन्ने कह भी दी है, उसके घर में बात करके मेरे तै बता दी। तो फिर बेटा, उसके घर क्यां तै तो मिलणा पड़ेगा एक बार। तो घर क्यां तै मिल लियो, कौन नाटै है, दादरी की तो है। भाई, तू लव मैरिज करेगा इसका मतलब? अरे भाई, तू रहने दे ना, म्हारे बाबू देख लेंगे बढ़िया सी छोरी, के बेरा के सौदा आ जाएगा। अरे कर लेण दे। रहने दे, कोई सामान ना ल्यांदा मैं, सौदा आ जाएगा। खल की बोरी ल्यावां, बकवास करे। माँ, वे पंजाब के हैं। पंजाब के? इतनी दूर जाणा पड़ेगा ब्याहण? ठीक है भाई, दिमाग जमा ए। तो फिर पंजाब के दादरी में पड़े यार, किसी बात करे तू? जमा ए बावली ऊंच मान रहा, बंदर मान है। ये नीचे टेक ले। अच्छा, टेक ले। माँ, वे पंजाब के हैं, दादरी में रहवे हैं। मेरे गेल कॉलेज में छोरी पढ़े है। अच्छा, फिर न्यू कह। और देख, उसके घर के तो राजी है, बढ़िया कारोबार है उनका, एक ए छोरी है, वा मेरे तै प्यार करे, मैं उससे करूँ। तो माँ, आप ही चौधरी और ये पंजाबण ल्याओ, के मेल समायो? के दिक्कत हो रही है? एक बात बताऊं, तै चौधरी का चाहे भी कोन्या। ठीक है, मत अड़्या कर हर जगह। इसकी जगह एक बेबे हो जाती ना, the best था। है ना? देख ले माँ, ये पिटेगा मेरे पा। मत छेड़े तू इसने। हाँ। पहले ऐसे रोया बैठा है। और के, देखियो, डाढ़ और बधा लिए, बाबा बन जा तू, बंदड़ा ना बन तू। और सुणे, पंजाबी बेटे भी इसे होया करे। ले। समझ गया? ये तो ज्यादा बढ़ा रहा डाढ़ी। नरे मुर्गे बना बना खाओगे यार, देख इसे। अरे ओ बेहुदा, तेरे ढाई चावल हमेशा न्यारे रहंदे हैं, कदे कदे दिमाग भी ला लिया कर। सुसरे नै बोलना भी कोनी यार, मुर्गे बना के खाओगी। मेरी बात सुन ले भाई, मैं ले रखा बाबा का नाम। सुन ले बात। भाई मैं सही कहूँ, बाबा का नाम जपणा करा सवेरे शाम ने, अड़ंग बड़ंग नहीं बणा करा। अरे तो वो बिहार की कोनी। एक तो यार ये बिहार बरगी है। वो बरगी है, यूपी की सै वा। तम इब जिद छोड़ोगे, मेरी बात सुनोगे? बता। सारे बैठ के एक बोल बतला लो और फिर उनके जा आवां, हाँ, जो समझ में आ गई तो ब्याह कर देंगे। तो फिर तो मैं लव मैरिज की तरी, फिर तो बन गया बात ठीक सै। हाँ, तो न्यू थोड़ी ल्या के खड़ी करेगा, इसलिए समझा दी थी। जै समझ में आ गई तो? हाँ, तो समझ में आओगी जब तो ब्याह के ल्यावांगे। मेरे समझ में आ रही है तो डाल। थम खाली जाके बात कर लो, थमने करनी है तो, वो भी ना करो तो टाल कर दो। ब्याह तो होगा, फॉर्मेलिटी करनी है तो बेशक कर लो। हाँ, तो ठीक सै, एक बार जाके तो आणा पड़ेगा। ठीक सै, जा जाओ। समाज में रहना हमने। हाँ, समाज में रहना हो, चीज कितने रहना हो। और बाबू ने लेके आज जा। तो इस महीने में कर ले ब्याह। भाई, मैं चल जाऊँ फिर सत्ती माँ और। ओ भाई, रहने दे रे, उन्हें बेरा पाट जाए, ये नमूने भी इनका है। चल। हाँ, मैं जा आवांगे। तू न्यू कर, कमला का मेरा सूट सिमणा जा रहा है, वो उठा ले जा। तू माँ भी नया सूट सिमावा के पैर दिसा कोन कदे, तू जा लिया। घणा हिसाब किताब ना लिया कर मेरा। ये सौदा सही हो। बीस बार कह दिया, यो पंखा ऊपर टांडे पर रखवा दो। सुनता ही के करण लाग रही है? मेरा समझ में ना आंदी भी है ना, के तोड़ ताड़ के गेरी राखे सै। मैं तो आज खुश हो गई थी कि मेरे पैर छुओ हो तम आंदे सार। तेरा रैपट इसे मारूंगा मैं, ये बात करण लाग रही है, छुआऊं तेरे पा। अच्छा, एक बात का पता लगा थमने? एक बात का पता लगा? के बात होगी? लाला का रिश्ता हो गया। लाला का रिश्ता हो गया? अरे बुढ़ापा में इब किस बेचारी के करम फोड़ेगा वो? बुढ़ापे में? बावले हो गए क्या तुम? अरे अपने लाला की बात करूँ हूँ मैं, अक्षय की। अच्छा, अक्षय की बात करे के तू? के लाला पाला लागी रहे तू? मतलब देवर कह लिया करी न, कड़ा दिमाग रही जा है। और सवेरे तो किमे भी रिश्ता वाली बात ना थी, 5-7 घंटे में क्या हो गया ऐसा? अपने पसंद की छोरी ला रहा है वो। अपने पसंद की? हाँ। और डाडल तो कसूता तेज लिकड़्या। अर वा लौंडी पता कहाँ की? हैं? पंजाब। पंजाब? अरे पंजाब में तो कदे म्हारा दूर दूर तक का कोई मतलब कोनी, यो पंजाब के करण चल्या गया? वो कॉलेज में पढ़ा करदे कट्ठे, इब हो गया दोनों का मेल मिलाप, के कर सके है? माँ बाबू के बोले? माँ बाबू भी राजी सै। दिमाग खराब कर दिया। म्हारे तै कोई पूछी ना, ताछी ना, कुछ भी नहीं। हम तो इसका मतलब रपिये रपिये कमाण के बण रहे हां, रपिये कमावां अर इनतै दे द्यां, इनकी पढ़ाई पे खर्चा ठा ल्यां बस। ये बेरा पाटे यो न्यू गुलछर्रे उड़ावै है, कॉलेज में तो के जा है। ठीक सै, बाबू तै बात करनी पड़ेगी। आजा, के करण लाग रही है तू? यो टांड पर रखवा दे। अरे उरे ठीक सै यो, दो चार महीने जाडा सा, पाछै फेर टांगणा पड़ेगा। रहण दे, धरे रहण दे, ठीक सै। टांडा पे तो के रख के मूसे मासे तारां नै काट जाएंगे। कर दे बंद। बाबू। हाँ, आ गया भाई। मैं कर लेंदा यो काम, तो दुखी हो रहा। अरे भाई, मैं भी तो ठा लिए था। ले दे, गोरधन का हिसाब करया हो तो मन्नै बाकी पैसे दे ल्या। बाकी तो ना, सारा हिसाब मुश्किल तो है उसका, बल्कि 150 रुपये बाकी और रह गए। अरे मैं न्यू सोचूं था तू 2000 रुपये बचा के ल्यावैगा, तू तो 150 और चढ़वा आया। तो बाबू, थोड़ा सामान आया था के ब्याह में, अगला न्यू कह थोक का भाव लगा राख्या है। अरे तो ब्याह का सामान तो ल्याए थे, पर कम तै कम तन्नै तो उसतै कहणी चाहिए थी, माड़ा हा बोले चाले ना, अरे तो 2-2.5 हजार रुपये घणी बड्डी बात ना सै, वो कम कर दे, पर तू मांगे मुंह का सै, तन्नै तो अगली नै फड़ा दिए, तन्नै नोट पकड़ा दिए। तो बाबा ने इतनी बड़ी लिस्ट बना रखी थी, 60,000 रुपये तो ऊपर का था टोटल न्यू तो। तो 60 तो ऊपर का था, तो कम तै कम तन्नै भी तो सोचनी चाहिए ना, 2-2.5 हजार रुपये इसमें तै कम, पर तन्नै के बेरा, अरे गधे में अर घोड़े में यो ही फर्क होया रे। सारी उम्र गधा बोझा ढोते ढोते मर जाया करे, लेकिन नाम नहीं कमा पाया करे। अर घोड़ा शांत जिया करे, शौर्य की निशानी होया करे, कुछ काम नहीं करेगा अर सदा अव्वल में नाम रहेगा। तो बाबू ताम ए नै भेज्या था मेरे ताईं, मैं खुद तो गया कोनी। भाई, क्यूकर सद्बुद्धि आवैगी तन्नै? देख इन दोनों बाळकां नै, स्याणे सैं, समझदार सैं, अपणा ब्याह करा गे। भाई, तू और करा ले किते, देख ले, जै वा आके तन्नै सुधार दे, संभार दे तै। ना ना बाबू, मैं मेरी पसंद के ना ल्याऊं। एक तो यूपी बिहार की ठा के ल्या रह्या है, अर एक वा पंजाबण ल्या रह्या है, अपणा खातर ताम ए देख दियो। अरे पसंद की, तू म्हारे पसंद कोन्या, तन्नै कुण पसंद करेगा? देख ये तेरा बाणा, ये लत्ते कपड़े होया करे और जवान बाळक के। तो बाबू के कमी, न्यू बता दो। एक नंबर की टी शर्ट देखियो, कितनी बढ़िया है, खुली खुली। और बाहर देख। खुली खुली। वो दोनों तेरे तै बड्डे सैं उम्र में, अर तेरे तै छोटे दिखे है। माथे में देख तेरे कितनी त्योड़ी पड़न लाग गई, सारा चेहरा तेरा बूढ़ा भर गया होगा। आ भाई, आड़े बैठे रहेगा तू? तो कित जाऊं मैं? अरे कोई काम धंधा, नौकरी, ब्याह, जब तो सोचा कोई तेरे बारे में किमे। तो बाबू खेती करण तो लाग रहा हूँ। ठीक सै भाई, तू खेती में ही रहिए। बेटा बात ना समझिए, अरे कम तै कम ये परिधान बदल लिया कर। देख दोनों बाळक क्यूकर डिसेंट बन के रहण लाग रहे। तो ठीक सै, एक काम करूंगा, थारे चार जोड़ी पजामा कुर्ता न्यू धरे हैं पुराने, तो वे पहर लूंगा मैं। ये भी कुर्ते पजामे में घल जा। अरे कोई पैंट, बुरशर्ट, टी शर्ट सुथरी सुथरी लिया मेरे यार, जूते पहर लिया कर। चल, नीचे का तो सारा कुछ दिखा दिया तेरे तै। हाँ। ऊपर का और दिखा दूं। रजनी। वो, मैं थोड़ी देर में आऊँ, तेरे जेठ जी रुक्का मारे हैं। ठीक है। रजनी, अरे क्या रुक्के मार रही है? के बात हो गई? कड़ै बड़ रही थी? अरे उसनै सिमरन नै घर दिखाऊं थी। दिखा दिया ये? दिखा दिया। अर न्यू बता, इनका ब्याह था, ये तो ब्याही थ्याही लागे भी ना है। अर तू ये चुगले काढ दे तो, क्यों छाती भरण लाग रही सै? पीसे लाग रहे इनमें। फिर पीसे लाग रहे हैं तो? तो तमने भारी दिखूं हूँ मैं? भारी दिखण की बात कोनी, सूटां में ठीक लागे है। मेरा दिमाग खराब तो करे ना करो, ठीक है? अपने आप तो साड़ी दुआ के लेके आए, हाँ चल तन्ने साड़ी लाऊंगा दुआ के, अर ये पहर के खड़ी होगी तो ये भुंडी लाग रही हूँ मैं। अरे इब ब्याह हो जा लिया, ये तो पीछा छोड़ दे, अक यो ही रागड़ गाई जागी। थारा तो हो रहा दिमाग खराब। मैं ऐसी दो साड़ी लेके आई थी, एक ब्याह में गेरी थी, एक आज गेर ली। गेर दी? अरे नई साड़ी। गुरुजी, मैंने पहर ली, मेरा कहने का मतलब यू है। तेरा तो कसूता काम सै भाई, अरे तू या भाषा मत बोल्या करे, ये तो तन्नै कै साल हो गया आई नै, नू बता दे मेरे ती। तो छोड़ तो दी आधी। छोड़ तो दी, गेर ली, पहन ली, पहन ली, मेरा के दिमाग खराब तो करे ना करो, 24 घंटे सारे के सारे मेरी भाषा पै अड़ै है आके। नू ही तो वो लाला करे है। फिर लाला वाली बात आ गई ना। अरे अक्षय, रविंद्र नाम ले लिया कर उनका। मेरे तो लाला ही है वे, और मैं तो लाला ही बुलाऊंगी। तेरे लाला के चक्कर में हम कौन सा और लाला नै पकड़ बैठ जावां आड़ै। तम मन्नै नू बताओ, काम क्या है मेरे ते? काम क्या होता, रोटी घाल दे, पहचाना कोनी के मन्नै? जद रोटियां वास्ते रुक्के मारूं ना, जद तो आंदे कोनी, और जद मैं किमे काम में लाग जाऊं, फिर तमने रोटी भावे है। आज छुट्टी है ना मेरी, तो रोटी तो खाऊंगा, तन्ने बेरा कोनी इस बात का। तो खाऊंगा, बकवास करवा लो कितनी। साड़ी पहन पूरी माच रही है। रोटी खां थे सारे, वा भी खा ले रे। सिमरन, ए सिमरन। हाँ, बेबे। बेबे? मैं तेरी बेबे ना लागती बेटी, सासू हूँ तेरी। ਸਾਡੇ ਤਾਂ ਉੱਥੇ ਬੀਬੀ ਹੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ए, तेरे ये ओथे पोथे मन्नै ना बेरा, तू मन्नै माँ कह लिया कर। ਚੱਲ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਬੀਬੀ, ਮੈਂ ਤਾਂ ਤੈਨੂੰ ਮਾਂ ਕਹਿ ਲੈਣਾ। हैं? ए, मैं तन्नै गाल कोनी देती, और ऊपर तै तू फेर बेबे कहवै है, म्हारा बोलना इसा है। ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਸਮਝ ਆਈ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਮੇਰੀ? ए, तू छोड़, तू नू बता, तू यो के सूट पहर रही है? नई नई बहू इसा सूट पहरया करे के? ਬੀਬੀ, ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਇਹੋ ਜਿਹੇ ਹੀ ਵਧੀਆ ਲੱਗਦੇ ਨੇ ਤੇ ਮੇਰਾ ਜਿਹੋ ਜਿਹਾ ਜੀ ਕਰੂਗਾ, ਮੈਂ ਤਾਂ ਉਹੋ ਜਿਹਾ ਹੀ ਪਾਉਂਗੀ। हैं? के कहवै है? तेरी सारी बात मेरे सिर पर कै जाण लाग रही है, मेरे तो कुछ पल्लै पड़ती नहीं। बे पागल करेगी बेबे। के बात होगी माँ? ए, तू समझ ले किमे या के कहवै है, मेरे तो किमे समझ में आती नहीं। तू ये बता दे के कहवै है। ਭੈਣੇ, ਮੈਨੂੰ ਐਂ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਕਿ ਮੈਨੂੰ ਬੀਬੀ ਨਾ ਕਹਿ, ਮੈਨੂੰ ਮਾਂ ਕਹਿ ਲਈਂ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਕਹਿ ਲੈਣਾ। ਤੇ ਫਿਰ ਕਹਿੰਦੀ ਅੱਗੋਂ ਕਿ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਗਾਲ ਦਿੱਤੀ ਆ। के कहे या? ए माँ, नई नई आई है, तू भी लौंडी नै क्यों गाली दे है? ਲੌਂਡੀ? ਭੈਣੇ, ਗਾਲ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਕੱਢੀ ਜਾਂਦੇ ਹੋ ਤੇ ਤੁਸੀਂ ਅੱਗੋਂ ਮੈਨੂੰ ਐਂ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਕਿ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਗਾਲ ਕੱਢੀ ਆ। ईब के कहे या? ए, मम्मी, या नू कह है, बैठ के बात कर लेंगे। ते बैठ के करो चाहे उठ के, समझ में तो आवे किमे। ਭੈਣੇ, ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਤੈਨੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਮੇਰੀ ਸਮਝ ਆਉਂਦੀ। किसी बात करे है, मेरे तो समझ में आ रहा है, माँ तै समझाऊं हूँ। ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਤੁਹਾਡਾ ਪੂਰਾ ਟੱਬਰ ਪਾਗਲ ਹੈ, ਹੋਰ ਮੈਨੂੰ ਹੋਰ ਕਰਕੇ ਛੱਡੂ। ए, तू टाबर थोड़ी है, बहू बन ली इस घर की। टाबर है, इतनी तो मेरे भी समझ में आवे है। ਤੇ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝਦੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ? लाली, समझ तो रहे, पर तू तो ना समझ रही म्हारी। ਹੁਣ ਲਾਲੀ ਕਿੱਥੋਂ ਆ ਗਈ? और मैं कद गाल दूं इसने? लेर जब नू कदे मन्नै गाल दे, गाल दे, गाल दे। मम्मी, क्या कहवे थी तू इसते? ए, मैं इन कपड़े की कहूं थी, देखिए, नई बहू का बाणा है के? के पहरी खड़ी है या? ਬੀਬੀ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ, ਤੇਰੇ ਮੁੰਡੇ ਨੇ ਨਾ ਮੈਂ ਹੀ ਪਸੰਦ ਕੀਤੀ ਸੀ। हैं? ਤੇ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਕੱਪੜਿਆਂ ਵਾਲੇ ਨਾ ਟੋਕੋ। हैं? मेरा मुंडा खागी? ए मेरा मुंडा कित तै ल्याऊं? रोटियां का टेम हो रहा है, रोटी खा ले बोल बाली। मम्मी, मंगा दे ना, जागती है, हम भी खा लेंगे इस बहाने। ये तो रोटियां का टेम हो रहा है, दिन में मंगवा दूंगी, कोई सा बाहर जागा तो। इब तड़के ही तड़क मेरे मुंडे ल्या के दे दूं इन्हें। ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਤੁਹਾਡੇ ਪੂਰੇ ਟੱਬਰ ਦਾ ਨਾ ਪੇਚ ਹਿੱਲਿਆ ਪਿਆ ਹੈ। पेच? ਤੇ ਮੈਨੂੰ ਹੀ ਸੈੱਟ ਕਰਨਾ ਪਊ। कां का पेच? ਭੈਣੇ, ਮੈਨੂੰ ਬਖਸ਼ ਦਿਓ, ਮੈਨੂੰ ਨਿਕਲਣ ਦਿਓ ਇੱਥੋਂ। ले बता, ये तो के करे अक्षय ने? पहले ना पागल हो रही थी मैं तो, एक और इसी ल्या के छोड़ दी। नू के देखा है, तेरी भी 2 महीने में समझ में आण लागी थी, और इसकी तो मन्नै लागे जिंदगी भर ना आवे। रोटी खा लो आप। इसी आई है घर में, इसके लपेटे में मैं भी फंसूंगी। पर मेरी तो भाषा सुधर गई, फिर भी मन्नै कह है। सिमरन, क्या हो गया? ਕੁਛ ਨਾ, ਸੁੱਤੀ ਪਈ ਸੀ। तबीयत तो खराब नहीं है? ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਇਹੋ ਜਿਹੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ। अच्छा, खाना खाना खा लिया था? ਹਾਂ, ਮੈਂ ਖਾਧਾ, ਤੁਸੀਂ? मैं भी खा लिया। मन लग रहा है? ਨਹੀਂ, ਕਿੱਥੋਂ ਮਨ ਲੱਗੂ? ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਫੈਮਿਲੀ ਨਾਲ ਵਧੀਆ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਲਿਓ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਾ ਮੇਰੀ ਸਮਝ ਆਉਂਦੀ ਤੇ ਉੱਤੋਂ ਗਾਲ ਕੱਢਦੇ ਆ ਮੈਨੂੰ। गाली दो थे? ਹਾਂ। किसने दी है गाली? ਤੁਹਾਡੀ ਮੰਮੀ ਨੇ। मेरी माँ ने गाली दी है? ਹਾਂ। मेरी माँ ने शर्म करनी चाहिए। ਤੇ ਉੱਤੋਂ ਮੈਨੂੰ ਐਂ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਤੇਰੇ ਲੀੜੇ ਵਧੀਆ ਨਹੀਂ ਹੈਗੇ, ਇਹ ਹੈ। ते मेरा तो जैहो जा पहनावा हैगा, मैं तो ओहो जा ही पाऊंगी। बात तो सही है तेरी, उन्हें के दिक्कत है इस बात? हुण इस गल दा तो मैनू पता नहीं, ते मैनू लगदा आपां ने जबरदस्ती ब्याह ना कर लिया होवे। जबरदस्त थोड़ी की है, सारे परिवार से पूछा था पहले मैंने, और उन्हें कोई मतलब नहीं बनता है बोलने का। ते तुसी समझा दो, ते जेहड़ी तुहाडी ओह वड्डी भाभी है, ओह भी मेरे पिच्छे पई रहंदी है। वो भी बोल रही थी? हाँ। एक मिनट रुक। माए, माँ, आ चल मेरे साथ। क्यों तिलकी मारे है? मेरे पहले ए भड़क लाग रही है। तेरे तो भड़क लाग रही है, मेरे और लगवा दी तने। बता के दिक्कत तने इसते? मन्ने इसती के कह दी? गाल दे थी तू इसते। रे गाल ना दी, मैं तो कपड़े की कहूं थी। या ए बेरा ना फेर नू गल गल के करे थी, के गाल दे थी। चाहे रजनी ने बुला के बूझ ले, जब मन्ने एक भी गाल दी हो तो। उसने तो बुलावेगी, वा भी तेरे बराबर होई है ना। ते ओह तो के पूछणा, ओह तो आप गालां कढदी सी। इब के कह या? नू कह उसने भी गाल दी है। झूठ ना बोले, क्यों आते पाटते वाड़े लागी करवाण का म्हारे घर में? बाकी ये सरपंचनी, कौन पे गाल दी? मोड़े ना खड़ी थी। ते तू भी मेरे उत्ते बड्डी दादी ना पाक, समझ गई ना? के कह है? तो तू गलत बोलेगी, गलत बोलेगी। मन्ने कद गाल दी है? उड़े रजनी थी, उड़े मैं थी, ना को उसने दी, ना को मन्ने दी ना। या झूठ बोले फिर माँ? या घर पाड़न की मारी करती होगी। पहला दिन घर ना आई है, घर पाड़ देगी। हाँ तो आती तो दिखा दिए रंग इसने। रंग मैं नहीं, तुसी दिखाई जाने हो। क्यों जाऊं मैं? मेरा घर से। जाओगी तो तू जाओगी। जांदे रहो। तेरे तो जाने की किसने कही है? या कहन लाग रही, तुसी जांदे रहो, तुसी जांदे रहो। ए माँ, तुसी दिखांदे हो, जाण की कोनी कहंदे। दिखांदे। ए माँ, मेरी बात सुन, या तेरे तै किमे बतावै ना, तो मेरे तै फोन करके बता दिया कर, मैं बता दूंगा के कह। अच्छा, इब इसकी समझण खातर तन्ने घरां बैठना पड़ेगा के काम कुम छोड़ के? नू बता, काम धंधा ना करे। के बात माँ, जब उसने यूपी ते ले आए और वहां आड़े किमे किमे बोल्या करती, उसकी तो बहुत सुनी थी हमने। या बेचारी पंजाब ते है, तो इसके पीछे पड़ जाओ सारे। उसकी थोड़ी बहुत तो पल्ला पड़या करती, इसका तो किमे भी समझ में ना आता, गाल बक्का है, लड़ा है, क्या प्यार तै बात करे, मेरे तो तीनों ही ना समझ में आ रही। ये गल तुसी पहला वेखणी सी, तुसी मैनू वेखण भी आए सी। ले। तो सही कहा बात तो। के कहा है? पहले इसने देखण गए जब कोन देखा तुमने या चीज? जब बोली कड़े थी। तो बुलवा लेंदी तू। मेरे माँ प्यो तो बोले सी। ए भाई, ठीक है, फोन ना करके बूझनी पड़ेगी, ना तो घर में नाश हो जाएगा, रोज लाठा बाजेगा। मेरे इसकी पल्ले नहीं पड़े, इसका मेरी पल्ले नहीं पड़े। और हम नहीं सोचेंगे या मन्ने गाल बक्का, मैं इसने गाल बक्कू हूँ। उस पे यूट्यूब चलवा लिया कर, उसमें बेरा पाट जा, थोड़ी बहुत सीख जाएगी तभी। हाँ, ये मैं फोन चलाना सीखूंगी, मेरे बस की ना है। ते बीबी, जेड़ा तू कहनी है ना, तू जाएंगे इस घर तो, घर तो तेरा भी नहीं हैगा ये। हैं? सही कहे या बात है। के? इस घर में या ब्याही आ रही है, और तई मेरा बाप को ब्याही आ रही है। तो फिर मन्ने तो बसा दिया रे। तो यही बसा देगी, पहले दिन मारे लगा दे लाइन। तो मन्ने के कर दिया? मैं तो रोटी खाण की कहण गई थी, जांदे ही ना मेरे ती बेबे कह दी। बेबे ना कहंदी, बीबी, मतलब कि सासू। सासू, सासू ने बेबे, ये के मतलब होया बे? आग लागो इसी भाषा के। ए बेटी, तेरा आगा हाथ जोड़ू हूँ, देव ने तो तावली ही सीख ली थी, ये दो चार अक्षर तू भी सीख ले तावली। ना, ना, मैं तो अपनी भाषा ही ठीक है मेरी तो, ना मैनू सीखनी। नो कह मेरी भाषा ही सही है। तो हाँ, तो बढ़िया तो लागे पंजाबी बोलती। रे बढ़िया तो लागे कि मैं पल्ले तो पड़े, मेरे तो सिर पर गजा है, यो देख सिर घूम गया, तड़के की दो गोली ले ली। चल पल्ले ना पड़वा के कराई के नू था मने, तन्ने के करना है? तो मतलब घर में आदमी होगा तो बोल्या चाल्या भी जागा। तुसी इक काम करो, सारा टब्बर पंजाब चल पो, सारयां नूं पंजाबी भाषा आ जूगी। ले जब टाबर टाबर की रट ला दे है, हैं? टाबर नहीं, मतलब ये अपना सारा कुणबा, अपना सारा कुणबा पंजाब चला और पंजाब जाके फिर भाषा आ जाएगी। कुणबा ने टाबर का है? और डब्बर, डब्बर। भाई, इन्हें तू थोड़ी इन्हें कह दे, अक एक आधी किमे सीख लेगी, बस समझाण जोगी, घणी नहीं कहती बेटी, समझाण जोगी। देख, घर बसाना है तो इतना तो करना पड़ेगा, है? ठीक, समझ जा। मेरे लाग रही भड़क, मत पीऊं चा, और समझा दे इन्हें। माँ, तै भी। पहुंच गई मैं घर ने। ठीक। ए माँ। हाँ। के बना रख्या? भूख लाग रही, ल्या दे रोटी सैड़ दे सी। आलू की सब्जी बना रखी है। घाल ल्या तो सैड़ दे, भूख लाग रही मने। अच्छा, तेरे टूट गए? मेरी आसंग कोनी। बेरा लाइन में कितनी देर खड़ी रही हूँ प्रैक्टिकल जमा करवाण ती। आज तो मैं घाल दूंगी, आगे कौन घालेगा? तू आगे की क्यों सोच रही है? भूख ही लाग रही माँ। आज तो मैं घाल दूंगी, ब्याही जाएगी उड़े कौन घालेगा? ए माँ, ब्याह ब्यूह ना तो तू छोड़ दे, फिलहाल मन्ने भूख लाग रही है, रोटी घाल के ल्या दे। रोटी तो मैं घाल दूंगी, ये कपड़े मैं बदलूंगी के? तो कपड़े इब्बे क्यों बदलने हैं? अर काल भी ये पहर के जांगी मैं। बेटा, तन्ने देखणिये आवैं सैं, बात कर राखी सै। माँ, इब तै पहला ब्याह का के जिक्र ठा रही है तू? तो कद करूं? इबे मेरी पढ़ाई पूरी होई ना। बेटा, ब्याह तो करना पड़ेगा। अर वो आण लाग रहे सैं, कोई भी आ सकै, जाके कपड़े बदल ले। तो तन्ने भी खड़े पैर बताणा जरूरी है के? आज बुलाणे जरूरी थे वे? कॉलेज में बता के आऊंगे, आंदे तो बता दी। आवैं एक दो दिन में, के हफ्ते में, के न्यू बताया करे, तू तो आते के साथ सरप्राइज देण लाग रही है। आज आज की छुट्टी सै, तड़कै सत्संग में जाणा, अर परसों आंगनबाड़ी की छुट्टी कोनी। अर तन्ने बेरा है, आंगनबाड़ी का ऐसा ही काम सै, फेर मन्ने फुर्सत कोनी मिले बेटा। हाँ, बस इन चार दिनां में मेरी जिंदगी पूरी हो जागी। तो तेरे बाप ने तो इसा होश कोनी जो तेरा सोच ले तेरी। सोच रखा है। तो इब तन्ने के करना है? भूख लाग रही, रोटी खाणी है। भीतर जा और कपड़े बदल ले, रोटी खा ले। कोए कह ले, सारी बार थोबड़ा ना बनाया करे। सही बनाऊं। हाँ, सही बनावै सै। न्यू कोनी बेरा ना। हाँ बेटा। हाँ माँ। ये थोड़ी बहुत ठाडी मूछ राख लिया कर। अक्षय कई बात तो सही बात कहे है, कति छोरियां बरगा मुंह लाग गया तेरा। ए माँ, मेरा भी जी करे है मूछ दाढ़ी राखूं, इतनी इतनी बड़ी हो। फिर माँ, मेरी मजबूरी सै। के मजबूरी सै? माँ, तमने बेरा सै, मेरे नजले की दिक्कत सै, जो सिर धोला हो रहा है ना, उससे वजह तै हो रहा है। और एक इनका चलो डाई डुई करवा लांगे भाई, लेकिन जो डाढ़ी में भी धोले बाल हो गए, फिर उसमें डाई करांदा अच्छा लगूंगा? या बात भी सै भाई, पर फिर भी थोड़े हल्के हल्के रूंग से रहे ना, तो न्यू लोगां बरगा मुंह लागे सुथरा। अरे के लत्ते सुथरे पहर लिया कर। माँ, देख, कपड़े की तो कहे ना कर, कपड़े की कितनी बार कह लो, मैं पुराने कपड़े पहरूंगा, नए कपड़े पहरने का जी ना करे अपना तो। हाँ, ठीक सै, तेरा जिस बल जी करे उस बल रह ले। हाँ, तो इस घर में तो आजकल किसे ती कुछ कहने का धर्म ना रह रहा। क्या हो गया? हो गया क्यों, तू नहीं देखता घर में के साका माच्या रहे है? हाँ माँ, या तो सही कहो हो, कलेश रहने लगा रोज की रोज। और न्यू सींग बंधे रहे दोनों साइड। और वह दोनों रांड के गुलाम दोनों जने बोलना नहीं, चाहे वो मन्ने कितनी ए गाल बके जाओ, एक की तो समझ में ही ना आती के गाल बके है। माँ, तू सही कहो हो तो, और वो भी देख, जे उनकी जगह मैं होंदा ना, और मेरे लिए बन्नो थारे ती कुछ कह देंदी, टुकड़े टुकड़े कर देंदा, गाड़ देंदा अपना आंगन के बीच में। मेरी माँ तो कोई किमे कह जावे। लुगाइयां के चमचे बने रहे हैं। माँ की तो बिरान माटी सी कर रखी है, पर मैं भी किसे के काबू में ना आऊं। भोंकी जाएंगे। एक काम करूं। भाई, टाई फोन ना फोड़ेगा। भगवान, एक काम कर, जा, सूट पहर आ। सूट पहर आ? ईब के मैं जींस पहरे बैठी हूँ। अरे, मेरा मतलब कोई ढंग का बढ़िया सा सूट पहर आ, जा, चाल के आणा है किते। ढंग का एकाधा सिमाया है कदे, हैं? भाई, चाला पाड़ दिया, लेके जाऊं जब अपनी मर्जी तै छांट के ल्यावे है, नुक्स पा जा है तो मेरे सिर दर्द है भाई, क्या खातर है? हाँ, तो तन्ने ही कही है ढंग का, इस तै ढंग के और कौन से सूट हो हैं? अच्छा, किते रिश्ते आळा के जावांगे और तो उड़े यो सूट पहर के चालेगी के? रिश्ते आळा का मतलब बाबू? अरे ठूंठ, तेरा जिक्र कर रहा हूँ, तन्ने फूकूंगा, तन्ने काटूंगा। मन्ने? ना ना बाबू। किसा मुंह बना रहा है, खाटा सीत पी रहा है के? फिर? और कद करेगा फिर? मेरे मरे पाछे करेगा? कोई कोन्या ब्याह तन्ने। इब मन्ने कित धुकाओगा तू? एक तो यूपी धुका ली, एक तो पंजाब। ये मेरा कित का इरादा है? अपने हरियाणा में ब्याहूंगा मेरे बेटे ने, क्यों चिंता कर रहा है? ना ना बाबू, इसी यारी मैं ना लगाऊं, आप ही तो अंग्रेजन ल्यावांगे। हैं? अच्छा, तू अंग्रेजन ल्याओगा? एक वो यूपी की आ री सै, एक पंजाब तै आ री सै। अब यो घर सै कि मिक्स वेज है? तो बाबू, मिक्स वेज बन जाएगा जब आ जाओगी तो। देख, मैं भी गोरा हूँ, अंग्रेजन भी गोरी आओगी, और म्हारे बालक भी कति दूध बरगे होंगे। देख लीजिए। किमे ना बने, इस घर का चिड़ियाघर बनेगा और कुछ नहीं, आधा तो बन लिया। भाई, हरियाणा की बहू आओगी। अरे, म्हारे घर में भी कोई ऐसी बहू आनी चाहिए जो संस्कार दिखे, रीति रिवाज दिखे, सूट सलवार साड़ी। अरे भाई, कुणबे में रलतू बालक चाहिए मन्ने। घाल दिए चोटी में घी दो बहुआं ने ते। सांस ले ले, मन्ने बोलण दे। हाँ, बोले, ठीक है। मजाक करूँ था मैं तो। मैं भी न्यू चाहूँ हूँ, अपने हरियाणा की आ जावे, और ताम ए देख के पसंद करके ल्याओ। मेरे कोई दिक्कत ना है। अब मन्ने देख के पसंद करनी पड़ेगी। तू ते दिखा दिया तो बेटा कोई भी ना दे, तन्ने तो कोई छोरी लेके पन्ने पे भी ना दे। तो बाबू, तेरा भी चांद सा लिकड़ रहा है माथा में, तू भी ना जाओ फिर। अरे तो मन्ने कौन सा ब्याह कराणा है? जाए तक कहूँ तेरे ती, म्हारा ओढ़ण पहरण का तू लखण सीख ले। ये किसे के आगे तन्ने दिखाऊंगा तो के दिखाऊंगा? चाल तन्ने आंती कोन्या, कदे न्यू हो जाए, कदे न्यू हो जाए है। ओढ़ण पहरण की छोड़, सब तै बड्डा लखण हो बोलण का। ये तेरी बहू है, सुथरे लत्ते पहरे हैं, बोलना के हैं, सारे आग उगले हैं, के रे के काढ़े हैं मुंह में तै। दोनों जोरू के गुलाम, मैं फिर भी इज्जत तै बोलण लाग रहा हूँ, वो तो सींगी माटी ठा ले 1 मिनट में। तू के कर देगा रे? अरे वह तो फिर भी ठीक सै, कोई बात ना, हल्का मोटा संभालते रहे सै। मन्ने तो तेरा डबका सै, तू कती उसकी गोदियां में खेलेगा, मन्ने लागे सै। बाबू, मर्द सूं मैं, उनकी ढाल रांडिया कोनी, तू चिंता ना कर। हाँ। शाबाश बेटा, बहुत तगड़ा मर्द सै। देखिए डील डौल मेरे बेटे का। और के, तो स्ट्रांग बॉडी है अपनी, स्टील बॉडी। हाँ, ठीक है, कर जा। फिर आज जाणा है के देखण? आज नहीं, इब्बे चलना है। रिश्ते नाते का ऐसा होया करे, 1 सेकंड में कोई भांजी म्हारे पाओगा। और वो भी देखिए, म्हारे नौरतन में सारे गुण सै, है ना? फिर मैं सूट बदलूं, चाल जाएगा यो ही? चाल ठीक सै, इसे में चाल पड़ तू। अरे भाई, तू एक काम कर, तू पहर ले किमे ढंग के लत्ते, जा, चलांगे। यो के करेगा? और के, मैं अपना रिश्ता लेने जा सूं के, इसे का तो लेना सै। तो स्याणा है, ब्याह तै पहले के करेगा यो जाके? म्हारे जमाने में कुण लेके जाया करता बालकां ने गेल? एक बात बताऊं, व्यवहारी बात करया करे सै। जब पाछे एकदम वही ने देखेंगे और देखते हैं, वो एकदम रिश्ता तोड़ देंगे, उस तो पाछे की जाएगी। इब तक में होया भी ना है, एक बार दिखा दे, सारी बात क्लियर हो जाए, उन्हें बेरा पट जाएगा। तो बाबू, जई वो थोड़ी मोटी हाँ बकर। देखो जी, हमने तो गुड़िया आगी पसंद है, बाकी आप चाहो तो घर ने आके आप भी देख सको हो किसा घर बार सै। देखो जी, म्हारे बरगे गरीब आदमी आपने पसंद आ गए तो मैं के देखा भाली करूंगी? देखो जी, मैं तो न्यू चाहूँ था, एक बार आप आ जाओ है, आपकी कोई शंका होगी तो वा मिट जाएगी, बाकी आपकी सलाह सै। म्हारी तो जी आड़े संतुष्टि होगी। चलो जी, ठीक है। हाँ, लेकिन एक बात सै जी, आपने चिंता करने की कती जरूरत नहीं सै। सुखी छोरी छोरी भेज दियो, भगवान की दया तै म्हारा सब क्यां की मौज सै। और म्हारी सिर्फ एक डिमांड थी, म्हारे बालक की गेल्या बालक चालता सुथरा लागे और पढ़्या लिख्या हो, बस म्हारी दोनों डिमांड पूरी होगी। वो तो आपका बड़ापन है जी। बाकी चौधरी साहब ना दिखे। वो तो ट्रकां पे है जी, कदे कदे आया करे, वो भी दारू पीवे है। मेरी छोरी की सोच तो मन्नै ही है जी। चलो कोई ना, ये सब तो चालता ही रहे घरां में। मैं एक बार न्यू चाहवां थे, अक एक बार छोरा और छोरी बतला ले आपस में। हाँ, हाँ, क्यों नहीं, भेज दो। जा भाई। बतला ले बेटा। देखो जी, ऐसा है, कुछ और बात आपके मन में इसी हो जो बूझनी हो, बेटे तै बूझनी हो, या कि म्हारी इस तै बूझनी हो, मन में कुछ रखण की जरूरत नहीं सै। साच की नींव के ऊपर रिश्ता रखा जाया करे है। ना जी, मैं तो बस न्यू चाहूँ, मेरी छोरी ने सुख मिलना चाहिए बस। आपकी छोरी हम बहू समझ के थोड़ी लेके जावां सां, हम तो बेटी मान के लेके जावां सां। दो सै। आड़े तो सुख देख्या है कोनी। कोई ना, माड़ा मन ना करो। देखो जी, कोई रिश्ता शुरू होने लग रहा है ना, तो उसकी शुरुआत आंसुआं तै नहीं करनी चाहिए, हैं? कोई बात ना, दुख सै आपके पर, लेकिन इब आपके दिन पलट जाएंगे, ठीक सै ना? दुखां तै पाली है छोरी मन्नै। जी, बाकी बात तो ठीक है, रंग भी मेरे बरगा है, पर आप थोड़े मोटे हो, टेडी बियर से लागो। ये किसे सवाल करन लाग रहे हो? सवाल ना जी, मैं मेरे बारे में बताया आप ताई। अपने बारे में ना बताते, मेरी बात मेरे ते बताओ, जो कि मन्नै पहला ते बेरा है। अच्छा, तो फिर आपने बेरा था तो फिर रेस रास मार लेंदे कुछ। क्यों, किसे की थाली में तै ठा के खाऊं? नहीं, खाण का तो मन्नै बोल्या कोनी आप ताई। हाँ, तो खाण की तो म्हारे कोई कमी है ही कोनी, चाहे बाजरे रोटी खा लियो। थारा कमी कोनी, फिर भी तम इसे सूखड़े से हो। वो जी एक्सरसाइज करूँ जी, सवेरे 1 घंटा जाऊँ डिग्गी पे, रेस मार के आया करूँ। डिग्गी पे? हाँ, ग्राउंड उड़े तो सै म्हारा। और न्यू तैराक भी बढ़िया हूँ, डिग्गी पार कर दूँ 15 मिनट में। आपने शौक साक ना किमे खेलने का? ना, मैं ना खेला करती। हाँ, वो तो दिखे है, देही बताने लग रही है। बात किमे करनी है मैंने। तो मैंने बात, स्वास्थ्य तै बढ़िया बात होंदी है कोनी इंसान की। ये न्यू बताओ, आप मान ले, ये भी इतने मोटे हो, ब्याह होए पाछे साल दो साल पाछे इतने मोटे हो गए, फिर बालक होए पाछे इतने मोटे हो गए, म्हारे तो दरवाजे टूट जाएंगे। फिर दूसरी चौखट लगवा लियो। उड़ै तो थारै रुपया की कमी कोनी। वो तो बाहर सुणन तो लाग रही थी मैं, अक म्हारै किसी चीज की कमी कोनी। तो खराब थोड़ी करने हैं रुपये। खराब कड़े होंगे, दे के लागेंगे खाए पिए ओड़। दे के लागेंगे? और के? ओफो, आप तो सच्ची मोटे दिमाग के हो। दे दे तो मोटे कोनी। मोटे दिमाग की मैं हूँ, अक आप हो? क्यों? मेरा दिमाग तो सही है। अच्छा, इस बात नै छोड़ो। तन्नै म्हारे घर में ऐसा के दिख्या जो या मतलब हाँ कर दी ब्याह खातर? ब्याह की तो उम्र कोनी लिकड़ ली वा तो। ना, आपकी उम्र कित लिकड़ी है? आपकी। थारी। अच्छा, मेरी के? ओहो, आपका जी कंफ्यूजन हो रहा है, घणा बड्डा ना हूँ मैं, बस जो 35-36 साल का होया हूँ। हैं? हैं के? आप मेरे तै बड्डे लागो हो, जो आपकी 2 साल बस पिलसण बन जाएगी। फिर पिलसण में साझा करण ते तू आवैगा। तू नहीं जी, मैं आप तै इज्जत देण लाग रहा हूँ, आपके की बात करनी चाहिए आपने। वो मान लिया बिल्ली बरगा मुंह है, लेकिन न्यू थोड़ी तू तड़ाक पाओगे। बिल्ली बरगा कोनी, धोया मांजा जो मूसा होया करे ना, वो है। अच्छा, वो तो मैं तो सोच तो रहा था न्यू एक बार, मैं थोड़े पानी के छाबकी मरवा के देख लेंदा, कदे नीचे तै काली कल्लो लिकड़्या, लेकिन ठीक सै, कोई दिक्कत कोनी, फेयर एंड लवली मैं भी ले दूंगा। अपने आप नै किमे घणी हूर की परी समझ रहे हो, छोरियां बरगी शकल आवे है। तो कोई ना, फिर क्या होगा जी? हैं? मूस दाढ़ी राखदा कोनी मैं सै। बेबे फिर बरगा मुंह लागे। ओहो जी, आप भी तो दादा बरगे लागो म्हारे, फिर मैंने के कही आप ताई? कहने नै तो मन्नै भी बहुत कुछ कोनी कही है। तो कह लो जी, मन की बात तो काढ लो जी। पछे अच्छी बात कोनी, ब्याह तै पहले सारी बात क्लियर हो जाए ना। इन बातां नै छोड़ो। थारे घर के गेली क्यों लेके आए तन्नै? अच्छा जी, इब चालां। खुश रह बेटा। जी, म्हारी ओड़ का रिश्ता पक्का है। तो रिश्ता तो म्हारी ओड़ तै भी पक्का। ओह भागवान, ले, एक काम कर, बहू का सिर पुचकार दे। अरे घणे दिन ना छोड़ां तन्नै आड़ै, तावळे लेके जावांगे, अपना ध्यान राखिए। पैर छू ले बेटा। जीती रह। एक बात और कहूँ थी जी। हाँ जी। पांच आदमियां तै ऊपर आदमी नहीं होने चाहिए। देखो जी, मैंने आप तै पहले ही कह दी, जो आप कहो ना, उस हिसाब तै सारा काम होगा। और हाथ जोड़ के हमने शर्मिंदा ना करया करो बार बार। आपने म्हारे ती अपनी बेटी दी है, आपने तो म्हारे ती बहुत कुछ दे दिया, मन्नै आपका धन्यवाद करना चाहिए जी। ये तो आपकी बड़ाई, बस पूछो ही ना, के तो कहूँ, मेरे पे कोई लफ्ज कोनी आपके बारे में कहण के। आप चिंता ना करो जी, घणा बोझ ना गेरां आप पर। ठीक सै जी, फिर मुहूर्त कढवा के ना और फोन कर दियो। ठीक सै जी, मैं दिखवा के मुहूर्त और जो भी तारीख होगी, मैं आपके धोरै बेरा भेज दूंगा। ठीक सै जी। चालां भागवान, बार होण लागी। चलो। राम राम। राम राम जी। के था यो? के होया करे? बावली बूच है वो बटेऊ। क्यों? क्यां तै बावली बूच लग गया? सुथरा है छोरा। शकल नै के चाटेगी माँ, नू बता दे। पागल सा वो छोरा, उल्टी सीधी बात करे था। तो के कर गया वो तो बता दे। उन्नै बोलण का ही कोनी बेरा। नू कहवै तेरी शकल मेरे दादा तै मिलै है। तो म्हारे जब मैं ना आता तो थारा फिर काटड़ा देखणा की कोई बात है ये? ए, मजाक करदा होगा। ये मजाक होया करे? कर लिया करे कदे, बालक नै मजाक करण की आदत हो सै। हाँ, ओ है आदत है। देख लिए, मैं बताऊं, यो पागल है, पागल के पल्ला बांधण लाग रही है तू। मन्नै कोनी यो रिश्ता मंजूर। कितना घर अच्छा बताण लाग रहे, सारा सौदा सही रहा, खामखा की बात करे। तेरा बापू ती ये ना देख्या आज तक, सोच सै उसनै। ओ हो हो हो। सिर में दर्द हो गया भाई, बैठ जा। हाँ भाई। हाँ। ओ मंदबुद्धि, एक बात बता मन्नै। चलो, मन्नै तो ध्यान करया कोन्या, पर तू, अब भाई, यो कुर्ता पहर के गया था तू, कोई ढंग की बुरशट कोन्या थी के तेरे धोरै? बाबू, मेरी तो छोड़, तू तेरे लिए देख ले ना। मेरा रिश्ता देखण का चप्पलां में गया है। अरे तन्नै बेरा है, मेरा गूठा फूट रहा है भाई, मेरे पे जूते कोन्या पहरे जानते, अड़ै है जूता मेरे, जा पहर के गया था। और मेरी गेला बदजबानी मत करया कर भाई, जितनी बोल्या जाया करे ना, उतनी बात सुण्या कर। चलो बाबू, थारै तो पाकै चोट लाग रही थी, फिर माँ का क्यों रहा? माँ भी देख ली थी। ओ बेवड़ा, म्हारी देखणा थी उड़ै, तू देखणा था। अर बड्डे आदमी तो न्यू चले जाया करें चप्पल चापलां में। अरे बड़ी बात या सै, पसंद तो आ गया ना यो। बता, इब और तन्नै के चाहिए? अच्छा, एक बात बता। हाँ बाबू। तन्नै उसकी गेल्या के बात करी भाई सी? तम तो बहुत घणी बारी लिकड़े। बाबू, थोड़ी शर्म सी आ रही है, के बताऊं? इसा के बतला गया भाई तू? कुछ ना, बस न्यू बताई थी, तू मोटी है और तेरा थोबड़ा मेरे दादा वर्गा है। और की बिंदी है, बस उसकी तारीफ करके आया हूँ मैं तो। अरे ये तारीफ होया करे, मल गए सै, और तो उसकी माँ बहुत शरीफ सै, जा तो हाँ भरगी, जो होती ना कोई तेरी माँ बरगी खरपाड़ू, अरे तो कती रिश्ता ना ले। देख ले माँ। हाँ, इब तो चौधरण बन गई ना, तन्ने वाए अच्छी लागेगी, मैं क्यां नै अच्छी लागू थी? माँ, चौधरण तो पहले बन गई है, दो आ गई। अरे बस रहण दे, मत ना याद दिवावे। कित सैं वे? रजनी! चाहूँ। ए सिमरन! चाह तो बनवानी पड़ेगी, कुछ बड़ा मांग। आ गई बेटी। ए बेटी, चाय बना ल्यो एक एक कप म्हारा। सिर में दर्द हो रहा है मेरे तो, बाहर जा रहे थे। बाहर कहाँ जा रहे थे? अरे बेटी, म्हारे शेर की खातर रिश्ता देखण जा रहे थे और रिश्ता पक्का कर आए। इसे खुशी में बढ़िया ही चाय बना ल्या, तीन कप चाय। रिश्ता देखण जा रहे थे? फिर मेरी बाहण का क्या होगा? बेटी। जब तो तुमने या बात कह दी कि अपने पापा तै बात कर लिए, तेरी बेबे का रिश्ता पक्का कर देंगे हम अपने लौंडा गेले। एक तो वा अक्षय खातर कही थी, अक्षय ने आप कर लिया ब्याह, तो फिर इब बेटी देख। मम्मी, अक्षय खातर कही होगी तुमने, इस खातर भी कही थी, इब मैं तो बेहूदी बना दी ओड़े। बेटी कोई बात ना, तू उड़ै बात कर सके है, आराम तै समझा दिए, वो मान जाएंगे। और वा बेटी तो बहुत सुथरी और पढ़ी लिखी सै, उसकी खातर कोई ये मूर्ख तै बढ़िया रिश्ता आ जाएगा। बाबू, मेरी बेइज्जती कर रहा तू तो। डट जाया कर ले, सुन ले के मैं जब मैं कहण लाग रहा हूँ तो जाओ बेटी, बना ले। पापा, रहण दे तुम तो, ठीक? अब अपनी ना हंग्या करो। ए बेटी, जब इब तो रिश्ता पक्का हो लिया, मेरी बथेरी जाण पहचान सै, मैं तेरी बाहण का रिश्ता किते और अच्छी जगह करवा दूंगा। अपनी जाण पहचान ना अपने धोरै राखो, मेरी बोबो तो लाला के ही आवेगी। ए भाभी, गाम में घणे लाले हांडै हैं, उड़ै करवा दे बाबू रिश्ता। लाला तू तो रहण ही दे, मेरी बोबो घणी सोहणी है। ए रजनी, बेटी क्यों छो मारी? इब तो जबान दे आए हम, हो लेण दो इनका रिश्ता। ਬੀਬੀ, ਤੁਹਾਡੀ ਵੀ ਗਲਤ ਗੱਲ ਹੈ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਜ਼ਬਾਨ ਦਿੱਤੀ ਸੀ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਮੁੱਕਰਨਾ ਨਹੀਂ ਸੀਗਾ। ਤੇ ਭੈਣੇ, ਤੂੰ ਚਿੰਤਾ ਨਾ ਕਰ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਹਾਂ। ए सिमरन, बेटी हाथ जोड़ूं, तू बीच में ना बोल, अच्छा देख। हाँ, या क्यों ना बोले बीच में? तो इस पे करवा ले हिसाब, किमे समझ में आ जाए तो। मेरे तो सारी समझ में आवे है, तमने समझना चाहिए। जो तमने करा है ना, वो गलत करा है मम्मी। ए बेटी, क्यों गलत करया सै? पापा, गलती थारी सै। जे तम समझा दो ना, तो या बात आवे ही ना आज। मेरी बोबो रोवेगी इब, उसने कुकर संभालूंगी मैं? ए भाभी, चुप हो जा तू तो। तेरे लिए बोबो का तो बेरा नहीं, जे इस रिश्ते नाट गए ना, वा मेरे लिए बोबो रो रो मर जाएगी। अरे, अरे बेशरम घटिया, अरे हम भी समझ गए, बोबो बेबे ने कहा करे। अच्छा। अरे भाग किते का? अरे कै दिन हो गए बहुआं ने आई ना, तन्ने न्यू ना बेरा, लौंडा, लौंडी, बोबो, लाला, अल्ले, गल्ले, तल्ले, न्यू है ना बेटी। बता, हम भी समझ गए। अरे तू मंदबुद्धि किते का। जा बेटी, चाय बना ले, कई वार होगी खड़ी सूं आड़े। चाय तो मैं ला दूंगी पापा बना के, लेकिन इस घर में मेरी बोबो आवेगी और कोई आके दिखा दे ना, टांग ने तोड़ दूं। मन्ने कह दी थारे तै, इब तन्ने मेरी बात माननी पड़ेगी। लाऊं हूं चाय बना के। देख बाबू, वा छोरी मेरे घणी पसंद सै। जिब मेरा ब्याह होगा ना, उसे गेल होगा। पूरे 1 घंटा बतलाया हूँ उसतै मैं। अरे अच्छा फिर ठीक सै। और रही थारी सेवा की बात, थारी सेवा बढ़िया करेगी वा। अरे ठीक सै, भाई, मन्ने जाण सै सारी बातां। जब तै मन्ने उड़ै रिश्ता पक्का करया, म्हारे तो सारे सपने, सारे अरमान पूरे वा बहू करेगी ना। जब चाल्या करेगी, उसमें संस्कार, अदब दिखेगा, एक न्यारा चांदणा हो जाएगा। मेरे घर की कति कायाकल्प हो जाएगी। मैं न्यू कहूँ करे ना, छत्र बदल जाएंगे। और सब किमे देखी जा, इसी बहू आओगी अक जो मन्ने समझ सके और मैं उसने समझ सकूं। हाँ, देख ले, हम तो बूढ़े हो लिए भाई, के सोच के ब्याहे थे, लेकिन इब जाके म्हारे मन की मनोकामना पूर्ण होगी। भैणे, ये की होया? होणा तो के था, देख्या कोनी तन्ने, मेरी बोबो में कमी काढै है। एक नंबर की छोरी है वा। तो हुण की कर सकदे हैं? ए बोबो, थोड़ा सा हिंदी में बात कर ले, या तेरी पंजाबी घाट ही समझ में आवे है मेरे। भैणे, मैं तो बहुत कोशिश करदी हाँ, ते हुण अग्गे अग्गे फर्क अपने आप पै जाणा। हैं? के हो जावेगा? भैणे, मैं बोल रही हाँ कि फर्क पड़ जावेगा, फर्क पड़ जावेगा। अच्छा, फर्क पड़ जावेगा। हाँ। हाँ, या बात तो है। मैं भी इस घर में आकर जब जाकर हरियाणवी सीखी हूँ ना, मेरे पे भी कित आवे थी। अर वो देख, इन्हां ने करा तो गलती है मेरी गेल। हाँ, क्योंकि मन्ने अपने पापा तै जबान दे दी थी। अर इब ये जाके उस लड़की ने पसंद करिया है ना, तो उसके पैर इस घर में टिकन कोन देने। अर मैं एकली यो काम कर कोन सकदी। तो कोई ना, मैं तेरे नाल हां, मैं तो उदों भी कही सी मैं तेरे नाल। क्या बोल रही? मतलब मैं तेरे साथ हूँ। अच्छा। हाँ। साथ है। बस सिमरन, तू मेरे साथ है ना, उस साथ का जद बेरा पाटेगा, जद तू निभावेगी। आज के बाद बस हम दोनों ने एक ही काम करना है कि तन्ने इस घर का कोई काम कोनी करना, अर ना मैं करूं। ना ना भैणे, आए तो बड़ा गलत हो जाऊगा। गलत के हो जागा? ते होर। तो फिर क्या करूं, मेरे तो समझ में ही ना आ रही। चल कोई ना, तू ऐ कर, तू अपने बंदे नू काबू कर ते मैं अपने बंदे नू काबू करदी आं। जे आपां ही नी मानांगे ब्याह तो, तां किवें हो जाऊगा ब्याह? या बात भी तेरी ठीक है, पर मैं बता रही हूँ, कदे तो मेरे मुंह पे कुछ और और मम्मी के मुंह पे कुछ और रहे। कि मैनू ओहदी आप ही नी समझ आਉਂਦੀ। ठीक है, फिर बात बन जाएगी? ले भैणे, बनूगी किवें नी? तू गल कर ते मैं भी गल करदी आं, एवें किवें नी बनू? ठीक है, लाला ने अच्छे तरीके तै समझा दिए, म्हारी बात मान जाएगा। जे लाला म्हारे तै ऊपर होकर चाला ना, फिर उसने भी तोड़ूंगी गेर के। ना ना, कोई ना, तू टेंशन ना कर, मैं करदी आं गल। ठीक। बाबू, तेरी गलत बात है। जब भाभी ने अपने घर बात कर ली और आगे बात चला दी, फिर तू इसका रिश्ता क्यों करके आया है? तो तू ही भी इतनी सोचे इसके बारे में। पहले तो तेरी खातर आया था इसका रिश्ता, करया क्यों नहीं जब तन्ने ब्याह? तो मेरा कोई कारण था? तुमने पूछा था, मन्ने बता दी मैं इससे प्यार करूं हूँ, जब अगली गेल ब्याह करया है। तो भाई, मन्ने भी प्यार हो गया उसते। लाला, इन्हें तो 2 दिन में ही प्यार हो गया उससे। किम्मे कोनी, यो इनकी पट्टी पढ़ाई चल रहा है। इन्हें बेरा के दिक्कत है ना, अगला किम ब्योत, गरीब हूँ, बताओ सो। अरे तो फिर के हो गया? उनका ब्योत कोन्या, तमने चाटना है के उनका ब्योत है? कमी क्या की है थारे घर में मेरे यार? मन्ने लव मैरिज करी है, लेकिन बराबर का घर से इनका भी। बालक बढ़िया आ जाओ, हमने ना चाहिए उनका ब्योत। मतलब लिख रहा है उसका, बालक बढ़िया है। तो भाई। ओ, तू चुप हो जा, बीच में बोला फाच रहा। कैमरा मैन बन जाता हूँ मैं। सुनो भाई, मेरे घर देखण लाग रहे थे, है ना? हाँ? हाँ, हाँ। देगा अब। हाँ। अरे माँ, 1 रुपया कोन देऊं मैं। रेडी? अरे माँ, मेरे भरोसे रहियो भी ना, ठीक है? न्यू इसका ब्याह करवा दिया, म्हारे तै बतांदे भी कोनी, अपना आप जाकर रिश्ता करे आओ पक्का। हम पागल आ गए फिर। तो भाई फिर पागल हम सां के? बाबू, घर में जे कलेश होण लाग रहा है ना, तो अगले ने फोन करके नाट जा, ठीक है? भाभी आली भाण गेल करवा दियो। भाई डट जा, क्यूकर नाट जा? मेरी इज्जत, मेरी जबान, उसका कोई मोल सै के ना सै? पापा, मेरी जुबान कोनी के? बेटी, डट जा, एक तो मैं बोलण लाग रहा हूँ ना। मैं कोनी डटूं, आज मेरी इज्जत और बेइज्जती का सवाल है। जब लाला की पर भी मैं मान गई थी। सही कह भाभी, या बात है। भाई, तम सारे सही कहो, मैं पागल सूं, मैं गोबर खाऊं, मैं के अनाज खाऊं भाई? भाभी सही कहण ला री बाबू। डट जाएगा तू। अरे तेरी भाभी, बस दो सही कह जाणै हैं। अब भाई हम के सां के, हम के अनाज खावां? हाँ, गोबर खाऊं ना मैं ते। तो तू न्यू बता, घणा जुबान आला बन रहा है, जो ना नाट जाएगा, कोई बहाना मार देगा, बता कौन सी बिजली पड़ जाएगी? बेटा एक बात बता, तन्ने मेरी मानी, बोले मन्ने या पसंद सै, ठीक सै कोई बात ना, तन्ने मानी, मेरा या पसंद सै, ठीक सै भाई कोई बात ना। अरे किते तो मेरी चाल लेने दो, हरियाणा में रहां, हरियाणवी बहू आनी चाहिए म्हारे, लेकिन तम नहीं मानते, तमने इसा हाल कर दिया, मन्ने न्यू नहीं बेरा मैं मेरे घरां खड़्या हूँ अक इंडिया के मानचित्र के ऊपर खड़्या हूँ। अच्छा, अरे पापा, यूपी मतलब, थारा कहने का मतलब न्यू है कि यूपी की बहू बेकार होवे है? अच्छा, गुड़ शक्कर आवे है होते। बेटी, गुड़ शक्कर किसी तेरी जबान तो कोन्या, हैं? कि मैं मीठा बोल, मंदी बोल। समझ में तो ना आता इनका। माँ, असली बात तो के है, ब्याह होगा, बराबर वाले घर में होगा, न्यू कोनी बहू किते जाके गरीबां ब्याह देंगे। भाई सै म्हारा, बेइज्जती म्हारी होगी। बड्डे तो बढ़िया घर में ब्याह रखे हैं, छोटे ही रांद काट दी, कम हमने कहेंगे लोग। अरे तो भाई मैं राजी हूँ यार। अरे तू तो रहण दे, राजी है। भाई। तुम अपने बड्डे घरां ने सिर पे धर के नाच लियो। माँ, तू न्यू बता, जब या रिश्ता करवा थी अक्षय का, उस टाइम पे यो नाट गया, जब बेइज्जती हुई, इब यो नाट जाएगा, इब कित के रहांगे हमें? अरे तो फिर डट जा भाई, जब मैं तो कहण लाग रहा हूँ, नाटण की जरूरत के सै? हम रिश्ता पक्का करे, ब्याह हो लेने दो भाई, ये दो जोड़े हाथ, तम इस बात में भांजी कोन्या मारो रे। बेटी, तम दोनों जणी मान जाओ, इन्हें मैं मना लूंगा भाई। बाबू, हम तो कोनी मानते। मैं कोनी मानता, अरे रिश्ता कोनी होवे। ओ भाई, तम मानो और चाहे ना मानो, बहू आओगी तो हरियाणे की आओ। वैसे अर सीधी सी बात सै, अर नहीं तो भाई कोए से नै अगर जे रहणा हो, अर ताड़ा रह सको हो, अर कौण से नै जाणा हो, अर तो वो पड़ा दरवाजा, आड़े तै जा सकै, मन्नै कोना जरूरत सै इसी औलाद की। मतलब ले। कहने का मतलब? हाँ, मतलब यो है मेरा। आज ती चुप बैठा था, इसका मतलब मेरी चुप्पी का तुम न्यू नाजायज फायदा ठाओगे। जब का न्यू सोचेगा, माँ कोई बात ना, बहू सै, बालक सै। अरे घर की लोक लाज, मान मर्यादा कोई चीज होया करे, इन दोनों में तो सै किसे ना लखण। जाणे है कोई सी क्यूकर घर की इज्जत होया करे, क्यूकर खानदान में रहा जाया करे। घर में तो रिश्तेदार आ जाओ, ये बतलाण जोगी कोनी। क्यों, इनकी किसे के समझ में ही नहीं आवे, के बोलना है अर के नहीं। इब या तीसरी आओगी, जब ए सोची है ना, इसने घर चला रखा था शुरू में। भाई तो घर चला रखा था, हमने भी तो बथेरी मार ली। मन्ने कदे इस बहू तै, कदे उस बहू तै, कदे दोनों में तै कोई सी थी, किम्मे भी बोल्या होता, मेरी जबान नहीं हल्या करती। जो ये चीज मांग्या करती, बाबू ये, बाबू वो, इनके कहण तै पहले बेटा मैं हाजिर कर दिया करता, इनका बाप सूं आखिर। लेकिन म्हारी क्यों नहीं चालण देते तम इस घर में, मेरै या बात समझ में नहीं आ रही। और फिर इननै हम के कहां? थारी चालण नै तो कोई मना कोनी करता, लेकिन थमने मेरे तै या बात नहीं कहणी थी कि अपने पापा तै बात कर ले। बेटी, मैं तेरे तै सिर्फ ही एक बात कहूँ हूँ, वा बात दोहराऊँ जो थोड़ी बार पहले तेरी माँ कहण लाग रही थी। इब इस घर में बहू आओगी तो सिर्फ हरियाणे की आओगी। चल, कर लेंगे ब्याह। मम्मी इस ब्याह में शामिल कोनी होवे, आवेगी तो मेरी बोबो आवेगी। हाँ, जाओ, जाओ। और यह बोबो और लोबो। बोबो। मेरा ना इन बोबो ना खा लिए। बोबो और गल्लां और पल्लां और के रे, के घर का के बना के धर दिया। बस इबे थाम ले तू भी जबान नै, जो होणी थी वा हो ली, कह दी मन्नै, सारे चले गए ना अपणे अपणे, तू भी चुप। मैं तो चुपे हूँ उस दिन की, के बोलूँ हूँ मैं? अब भाई तेरा क्यों कुत्ता भीज गया, क्यों चिंता कर रहा है? डरे मत ना, उसे गेल्या ब्याह होगा तेरा। बेरा कोनी बाबू, मेरा ब्याह से मुकदमा समझ में ना आण लाग रही। अरे, बात तो आड़े पहले होई। अरे कुछ कोन्या होया मेरा बेटा, मतलब बावली सै, मन्ने समझा दी, कोई कोन्या बोले तेरे परथे के बीच में, बस तू अपना ध्यान राख ले, माड़ा लत्ता कपड़ा ओढ़ण का, ईब देख लिए, और नहीं तो कोई बात बन गई है ना, इनकी बात साची हो जाएगी, मेरे मुंह पे क्यों थुकवावण का काम करे सै तू? ना, ना बाबू, तेरा सिर मैं नीचा ना होण दूं, इन्ने तो घणी करवा दी। ढंग से रह लिया कर माड़ा हा, उस दिन की रोऊं हूँ तने। तो ठीक सै, मान गई फिर। जा फेर इब, खड़ा हो। बारणे जा घूम आ, मन्ने तेरी माँ गेल्या दो बात करणी है। अच्छा, वो पैसे आ लिए के और रामफल धोरे तै आणे थे काल, मन्ने उससे कही थी। ना देके गया है। नहीं देके गया, आज भी नहीं देके।